पेही जान पाण में कंहिं रूह रिहाण तनको डूंगर ॾेह में नका केचे काण पुन्हू थियसि पाण ससीअ तां सूर हुया हक़ लतीफ़। वेई सूंहं ससीअ जी पुन्हू थियसि पाण सभिनि जी सैयद चए आहे उतो माण बंभोर जा भाण आॾा अजीबनि खे। शाह साईं फरमाए थो भॼी जान बंभोर खां डूंगर ॾोरियो मूं काहे रसी सके जिथे पाण पुन्हू सबत आहीं तूं कज़ा कंदे किनसी। वॾा वण वणकार जा जिथे नांग सुजन नीला उते अब्दुल लतीफ़ चए कया है किलिन हीला जिथे कुड़म न कबीला उत रस जे रहबर राह में। अॼु पिण अखिड़ियनि सजण पंहिंजा सारिया गलनि तां ॻोढ़नि जूं बूंदूं बस न कनि संदी सिक पिरीअ लोक ॾिठे न लहे अखियूं तो में सुपिरी तूं अखियुनि में आहीं अखियुनि खे अब्दुल लतीफ़ चए भाई न भाई पर अखियूं अॼु ताईं आहिनि अव्हां जे आसरे जे भाई जोगी थिया त पर कलमे जे पार पंजनि सां पूरो रह आया टीह में टार तॾहिं धागा धार जॾहिं राह सुञाणे रब जी। तूं साहिबज़ादो सुपरी आऊं निसोरो नौकर बेहद करियां बंदगियूं हथ ॿधी हाज़िर शिना हॾ न शिना दोस्त तुंहिंजो दर मूं तां महिरो नज़र पिरी लाहिम पंहिंजो। शाह साईं फरमाए थो नका कुन फयकून हुई नका मूरत मां नका सुध सवाब जी न को गर्ज़ गुनाह हेकाई हेक हुई वदानियत वाह लखियाई लतीफ़ चए उते गुजांदर ॻाह अखियुनि ऐं अरवा इहा साञा सुपिरी सूंहं विञायम सूमरा मेरो मुंहुं थियो वञण ते पयोम जिथे हलण नाहे हुस्न रिया हिक जोए ॿी जुए कंहिं 79 विसरे हाइफ़ तिनी खे होए वतन जिन विसारियो इहे न मारन रीत
जीअं सेण मताइनि सोन ते। अची अमरकोट में कंदसि कान कुरीत। पखनि जी प्रीत माड़ीअ सी न मटायां। चढ़िया चारई यार सूधा शिकारी। फिक्र साण फिटी कई सोढे सो पारी। वया काहींदा काकॾे जिथ मूमल मोचारी। मोटिया न मारी कमर लताड़े काक जा। सीअ सड़न विल वेहन उतर ओढ न कनि। फ़क़ियूं जे फ़िराक जूं वरतियूं आहिनि जिन। मौत न मारियो जिन तिन्ही मारियो मौत खे। घोड़ाड़े घोड़ा करे निकिरंदे रोई। धड़ धड़ंदुई धूड़ में तख़्ते ते धोई। रावल वठंदुई रोकड़ो जा ॾिनी हूंदई ॾोई। कम ईंदुई सोई पोयूं माल सभु परायो थई। कॾहिं ताकियूं ॾियनि कॾहिं खुलनि दर दोस्त जा। कॾहिं अचण न लहां कॾहिं कोठियो नैन। कॾहिं सिकां सॾ खे कॾहिं ॻुझां दर ॻरहीं। अहिड़ा ई आहिनि साहिब मुंहिंजा सुपरी।